जमारिन जोहार। तो अक्कुन करम परब अंड़सा लगी, जे कि कुँड़ुख़ारी हुरमिन ती कोहाँ परब हिके। तो ई करम परब ही तैयारी एकाने मनी, करम परब ही तैयारी ने ने नन्नर, करम परब एका गे मन्नर, करम परब ही नम्है अलावा और ने ने नन्नर, और तो पूजा पाठ बीरी एन्दर एन्दर सामान लग्गी अदिन एन तेंगोन। करम परब नम्है कुँड़ुख़र ही सबसे कोहाँ परब हिके। करम परब ही नामे मेंजका तिम नम्है जिया नू एन्ने चैन लग्गी, एन्ने रिझ लग्गी कि एन्दरा बओय। करम परब कुँड़ुख़र ही हुरमिन ती कोहाँ परब हिके और नेम्हा परब हिके। ईद भादो चंदो ही एकादशी उल्ला नू मनी। करम परब झारखंड ता कुँड़ुख़ ख़ोंड़हा तर ओन संगेम मन्नर और उन्दुल नू मन्नर, औंगे इदिन राजी करम बअनर। लेकिन ख़ोख़ा ख़ोख़ा नू एन्ने हूँ मना हेलरा का जो करम परब उल्ला अगर कअम पद्दा नू कुम केच्चर केरर होले आ पद्दा नू आ उल्ला मा मना बअर की नन्ना उल्ला मना बअनर। और आ साल बअनर कि ई साल ता करम परब मल फलचा। तो करम परब राजी करम एकला मा मना बअनर, करम परब ही ख़ोख़ा हूँ परब मना बअनर। एकदन जे बअनर ईंद करम, जितिया करम, दसई करम, सोहरई करम गुट्ठी हूँ बअनर। तो एकअम करब हूँ मना बओर, लेकिन अदी ही जो नेग रई, मना बअना ही नेग रई, अद ओन्टेम रई। ई नेम्हा करम परब गे ख़ेख़ेल राजी ता हुरमी आलो, परता, ख़ाँड़, टोंका, नाल, आलर होरमर अदी ही तैयारी नन्नर। गोट्टे तरा हरियर तिम हरियर इथरी। अन्ने हरियर नन ईरका के एन्ने लग्गी कि गोट्टे ख़ेख़ेल नम्है जो ख़ेख़ेल अयंग हिके आद पुना किचरी कुरकी झपरकी रई, आद करम परब गे तैयार रई, आद तैयारी नंजकी रई करम परब गे। नाल टोंका नू हुरमी तरा अम्मदिम अम्म निंदका एथरओ। पोखरा ख़ाँड़ गुट्ठी नू अम्म निंदका रओ। ख़ाँड़ गा एन्ने, ख़ाँड़ नू एन्ने बग्गे अम्म रई, आद एन्ने बग्गे अम्मन एरर की अचड़ारई, मोचड़ार नुम चोंगी बुंगी और करम परब मना गे जो पुना बेंजरका रअनर आर ससुरेर नहियर कानर। तो जो ससुरेर नहियर कानर आ पेल्लारिन जोंख़ारिन आद छिकई। ख़ल्ल ही आड़ी नू जो पोंडरा पूंप रई आद अकय दव सुभई। हुरमी बारी पेल्लर जोंख़र ही करम रागे नू डंडी मिंदरई। ई बेड़ा नू एका बारी जे करम अंड़सने वाला। एन्ने एरा ख़नेम जिया सीबा सारआ हेलरई। औंगेम डंडी पाड़का रअनर। एका जोंख़स काड़ रुख़ापदस, एका जोंख़स काड़ रुख़ापदस, कुल्ला नू बकेला पेंचो बला, कुल्ला नू बकेला पेंचो। चेड़ा जोंख़स काड़ रुख़ापदस, चेड़ा जोंख़स काड़ रुख़ापदस, कुल्ला नू बकेला पेंचो बला, कुल्ला नू बकेला पेंचो। चिओस बाच बाच हेद्दे हेद्दे मानिन, चिओस बाच बाच हेद्दे हेद्दे मानिन, धीरज ननय पेलो बादस बला, धीरज ननय पेलो बाद। करम परब अंड़सना ती मुन्धारेम जोंख़र तम्है ख़ेलन कमतअनर या तो नया ख़ेल ख़ेंदनर। जब आर ख़ेलन कमतअनर या ख़ेलन ख़ेंदनर, पुना ख़ेंदनर कोंदरनर ख़ने असनुम बरनर। असनुम बरनर ख़ने एन्ने सोहान मिंदरई कि अपन अपन जिया ती अपने आप डंडी उरखा हेलरई। और करम अंड़सना ती ओन्द पेठ, मतलब एक सप्ताह मुन्धारेम जो डिंडा पेल्लर रअनर आर अपन अपन एड़पा नू जावा खोप्पनर। और जो जावा खोप्पनर अदिन आर उल्ला माख़ा सेवा नन्नर। और जब जावा खोप्पनर करम परब ती मुन्द उल्ला गुट्ठी आर जे कि अदिन संजोत उल्ला बअनर, उल्ला गुट्ठी आर बेक और बालका अमख़ी मल मोख़नर। करम ती ओन्द उल्ला डंडा कट्टनर, एकदन जे कि बअनर संजोत उल्ला, उल्ला कुँड़ुख़र गुया, होरमर गुया ने जे कि करम मन्नर, होरमर गुया दव दव ओन्ना मोख़ना बिई, आर दव दव ओन्नर मोख़नर। ई उल्ला नुम, मतलब कि संजोत उल्ला नुम ने पुना बेंजरका रअनर आर ही ससुरर एड़पा ती करम बौगी बरई, जे कि आ करम बौगी नू करम उल्ला गे हुरमी सिंगार पतार एकाने कि पुना किचरी, डोड्डोद, बकला टयाद, झिका, चिरा चिलपीद, झुटिया, बाला पायड़ाद, किलिप, बगरका, खोनसो, इबड़ा गुट्ठी बरई। और आ संगेम जो करम परब, करम हेद्दे, करम देवतासिन पूजा पाठ नना गे जो सामान लग्गी, आद हूँ बरई। एकदा के इसुंग, सिंदरी, धूप धुवन, अलखड़ा, जो कि चेपटे बअदत नाम अलखड़ा और पलखंजा गुट्ठी, इबड़ा गुट्ठी बरई। करम परब ठीक भादो चंदो ही एकादशी उल्ला नू मनी। ई उल्ला नू नेका गे उबसआ तुक्की आरिम उबसनर, मतलब कि नेका उपवास नना तुक्की डिंडा पेल्लर जोंख़र आरिम उपवास नन्नर। ई दिन खाली पेल्लर एकला, इन्नु केवल पेल्लर एकला मा उबसनर, मतलब उपवास मा नन्नर, जोंख़र हूँ उपवास नन्नर। आर ने जे कि उपवास नन्नर, उबसनर, आर धर्मेस ती इदिम बिनती नन्नर, कि हे धर्मे, हे करम देवता, एमान ई ख़ेख़ेल राजी नू रअना गूटी कोड़े कुस्सम उइके, एमा गे जुड़ी पाती दव ख़क्खरआ नेकअन और एम्है ख़द्द ख़र्रर दवले मना नेकअन। एन्ने बअर की आर उपवास उइनर और करम देवतास ती अर्जी नन्नर, बिनती नन्नर। औंगे जो पूजा बीरी पलखंजा उइनर, आद हिके छोटे ख़द्दर ही रूपे नू उइनर। मतलब कि एन्नेम सुन्दर सुन्दर एमा गे हूँ ख़द्द मना नेकअन बअर की। तो करम उल्ला लोहाड़ी बीरी पेल्लर जोंख़र सिंगरारनर सपड़ारनर की होरमर करम टोंका तरा कानर। असन करम टोंका नू होरमर जब अंड़सनर कानर असन खूब पाड़नर बेचनर नालनर। आ ख़ोख़ा नू जोक जोंख़र करम खंडा गे नैगस गने कानर, जो कि उपवास नंजका रअनर, जो मतलब कि उबसका रअनर आरिम, और असन जो बछरनर आर असानिम अबरी नालते पाड़ते बेचतेम रअनर। नैगस और जोक मतलब कि ने जे केरका रअनर उबसका जोंख़र आर कानर करम मूली नू। करम मूली नू कालर की करम जो मूली रई, करम देवतास रअस, आसी गुसन गोहरारनर कि हे करम देवता, एम इन्ना ओन्द बछर ख़ोख़ा, मतलब कि ओन साल ख़ोख़ा एम करम मना लगदम। एम मतलब कि ने केरका रअनर आर बिनती ननर कि एम निंगन नेम्हा जियन ती ओहमा संगे अरा खरा रिझ ती, अजम रिझ रंग ती निंगन होआ गे बरचका रअदम बअर की एन्ने बाचका ख़ोख़ा नू आर करम देवतन मोंजरा नन्नर। नैगस आ ख़ोख़ा नुम नैगस लोटा ता अम्म ती करम मूलिन नोड़दस। ई ख़ोख़ा नू तीन बेर आबदा मेरन, मतलब कि पंडरू मेर, एकदन जेके गुदड़ी मेर बअदत, आ मेरन तीन बेर पोज्जदस, मतलब कि करम देवतास गे पुना किचरी चिअदस। आ ख़ोख़ा नू सिंदरी टूड़दस, तीखिलन छिटदस, तेके सिंदरी टूड़दस। फिर एन्ने मंजका ख़ोख़ा नैगस करम मन्नू अरगदस और तीन गो दव दव डंडन खंडदस। करम ही डंडन तीन गो दव दव खंडदस। अदिन किय्या जो इज्जका रअनर जोंख़र आर झोंकनर। जो करम खंडदस तीन गो डंडा अद किय्या मल खतरआ चिअनर अदिन। अन्ने मंजका ख़ोख़ा नू नैगस और जो जोक जोंख़र केरका रअनर करम डंडा ओन्द्रआ गे, करम डालिन ओन्द्रआ गे, आर नैगस गने ई जो करम टोंका तरा बरनर। करम टोंका नू जो नालू पाड़ू बेचू आलर रअनर आर एरनर कि करम देवतास बरआ लगदस होले आर ननउम ना डंडी। ई उल्ला नू नीन करम देवता, ई उल्ला नू नीन करम देवता, सोने मोने झरिया नू राजकी करम, सोने मोने झरिया नू राजकी। इन्ना गा करम बरचकी नीन, इन्ना गा करम बरचकी। बाचकी नीन चारन दुकरनुम बरचकी, करम बिनियन दुकरनुम बरचकी। बरय करम कोरअय से नीन, बरय करम कोरअय से नीन चारन दुकरनुम अड़ेसकी, करम बिनियन दुकरनुम अड़ेसकी। अक्कु गा करम बरचकी नीन, अक्कु गा करम बरचकी नीन, एम्है दुखन होआ बरचकी, करम एम्है धनन होआ बरचकी। एन्नेम डंडी पाड़ते पाड़ते करम नन करम टोंका ती अदिन अखड़ा तरा ओन्दरनर। अखड़ा अंड़सका ख़ोख़ान करम जो डाली रई, डंडा रई, करम डंडा जो ओन्दरनर की बरनर, अदिन करम जो अखड़ा रई, अन्नु तीन बेर घुमाबअनर की इजनर कानर। आ ख़ोख़ा नू नैगनी बरई, तेके एसन जे करम गड़ना रई, एसन पूजा पाठ मनो असन आद ईगी। तेके नैगस बरदस, नैगस गड्डिया रखदस की करम जो डाली तीन गो रई, तीन गो गड्डिया रखदस, तेके अदिन गड़दस चिदस। आ ख़ोख़ा नू जब गड़दस चिदस, आ ख़ोख़ा नू होरमर, जे असन होरमर रअनर असन आर करम देवता नन मोंजरा नन्नर। उबसका पेल्लर, मतलब उपवास नंजका पेल्लर जो तम्है डौड़ा रई, बौगी रई, अदिन आर ओन्दरनर और जो करम गड्डका रई असन उइनर और आ ख़ोख़ा नू पूजा पाठ शुरू मनी काली, ओरे मनी काली। पूजा मंजका ख़ोख़ा नैगस करमा धर्मस गही कत्थैन ख़ीरी एकदन जे बअदत अदिन तेंगदस। मझी मझी नू नैगस बअदस, मेना महादेव छिटआ पार्वती। एन्दरा बअदस, मेना महादेव छिटआ पार्वती। जब एन्ने बअदस ख़ने असन जो आलर रअनर पूजा पाठ नू आर अन्नु जो करम डाली गड्डका रई अन्नु आबदा तीखिलनन छिटकअनर। तो पूजा ननो बिरी करम हेद्दे तनिस हेद्दे नू आरिम ओक्कनर ने जे कि उबसका रअनर, ने जे कि उपवास नंजका रअनर, ने उपवास मला नंजका आर गेच्छम कानर की ओक्कनर। फिर ख़ीरी तेंगदस, ख़ीरी जब मुंजरी काली आ ख़ोख़ा नू होरमर नालनर पाड़नर बेचनर करम। आ ख़ोख़ा नू ने तंग्है जो उपवास नंजका रअनर, उबसका रअनर आर तम्है उपवास नन तोड़नर, मतलब कि मंडी ओन्नर मोख़नर। और असन नालते पाड़ते बेचने रअनर। आ उल्ला नू नालना पाड़ना बेचना रइत भर मनी, मतलब कि रइत भर नालनर पाड़नर बेचनर। नन्ना उल्ला, मतलब कि दोसर उल्ला नू पेल्लर अपन अपन एड़पा कानर कि जो जवा खुपका रअनर, आ जवन तोखनर के ओन्दरनर और जितना भी अखड़ा नू रअनर, आरिन होरमर मइय्याँ खोसनर जवन। तेके से जो करम रई, करम उल्लम, मतलब कि दोसर कोला करम गड्डकनर, आ दोसर उल्ला नू होरमर एड़पा ती होरमर अपन अपन। फिर ख़ीरी तेंगदस, ख़ीरी जब मुंजरी काली, आ ख़ोख़ा नू होरमर नालनर पाड़नर बेचनर करम। आ ख़ोख़ा नू ने तंग्है जो उपवास नंजका रअनर, उबसका रअनर आर तम्है उपवास नन तोड़नर, मतलब कि मंडी ओन्नर मोख़नर। और असन नालते पाड़ते बेचने रअनर। आ उल्ला नू नालना पाड़ना बेचना रइत भर मनी, मतलब कि रइत भर नालनर पाड़नर बेचनर। नन्ना उल्ला, मतलब कि दोसर उल्ला नू पेल्लर अपन अपन एड़पा कानर कि जो जवा खुपका रअनर, आ जवन तोखनर के ओन्दरनर और जितना भी अखड़ा नू रअनर, आरिन होरमर मइय्याँ खोसनर जवन। तेके से जो करम रई, करम उल्लम, मतलब कि दोसर कोला करम गड्डकनर, आ दोसर उल्ला नू होरमर एड़पा ती होरमर अपन अपन ख़ल्ल उखड़ी तरा कानर कि जो अत्तुक पहले उल्ला नेग मनी डंडा कट्टना, अन्नेम डंडा कट्टना मनी ख़ने जो अन्नु ओन्टे हन्नी नन्नर गड़आ गे ख़ल्ल नू, अदिन ख़ल्ल नू होअनर की गड़नर, अपन अपन ख़ल्ल नू होअनर की गड़नर। ख़ने एन्ने मानना हिके कि अदिन जब गड़नर होले खेती बारी दव ती मनी। खेती बारी नू नेखअम नंजर गुंजर मा लग्गी, और अन्नु जो रोगे गुट्ठी लग्गी, अबड़ा गुट्ठी मा लग्गी, आद खेती बारी दव ले ती मनी, एन्ने बअनर। लोहाड़ी मंजका ख़ोख़ा नू, मतलब कि लोहाड़ी मंजका ती नैगस पूजा पाठ नन्दस, करम हेद्दे, आ ख़ोख़ा नू करम नन चढ़नर। चड्डका ख़ोख़ा एड़पा एड़पा करम नन कुत्तअनर। मतलब कि जब एड़पा एड़पा कुत्तअनर ख़ने बअनर कि हुरमी एड़पा नू धर्मेस आशीष चिअदस, बरकत चिअदस, एन्ने बअर की। आ ख़ोख़ा नू करम देवता नन बोहाबआ गे होअनर की कानर। फिन करम नन बोहाबअना ती पहले और बिनती नन्नर, और बअनर, होरमर बिनती नन्नर और बअनर का ए करम देवता, नीन एम्है हुरमी रोगेन, पापन होअर की कालके। एमा गे खरा सुखे चिके। मतलब कि काला लगदय, काला लगदय, काते काते एम्है जो रोगे रई, एम जो पाप नंजकादम, एम्है रोगेन जमन होते कालके, एम्है पापन नीन क्षमा ननके चिके, और एमा गे खरा सुखे चिके, उज्जना भइर, एन्ने बअर की बिनती नन्नर। एन्ने बाचका ख़ोख़ा नू अदिन करम नन, करम ही केरका ख़ोख़ा, मतलब कि जब बोहाबअनर ख़ने डंडी पाड़नर, हरे करम केरा, हरे करम केरा रे पेलन जो ख़ैन टूवरना, जा रे पेलन जो ख़ैन टूवरना, जा। हरे करम केरा, हरे करम केरा रे पेलन जो ख़ैन टूवरना, जा रे पेलन जो ख़ैन टूवरना, जा। तो होरमारिन बहुत बहुत धन्यवाद। अगर निमा गे अच्छा लग्गिया होले, प्लीज सब्सक्राइब ननके चिके, शेयर ननके चिके, लाइक ननके चिके। होरमारिन जोहार, करम परब ही ढेर बग्गे शुभकामना, खुश करम परब एडवांस।